मैं नहीं जाऊंगी तेरे साथ। तू मेरा छोटा देवर है, मैं तेरी बड़ी भाभी हूं। तुझे कानून कायदे से पेश आना चाहिए। इस तरह की हरकत बड़ी भाभी के साथ में छोटा देवर नहीं करया करता, जिस तरह की हरकत तू मेरे साथ में करने जा रहा। युवराज दुर्योधन का आदेश था कि किसी भी हालत में मुझे पांचाली दरबार में चाहिए। बातों से समझाया, बिल्कुल बाज ना आई। दुशासन ने द्रौपदी के केस पकड़े और महल से बाहर और दरबार की तरफ ले जाने लगे। द्रौपदी रोने लगी कि द्रौपद राणी बिलख रही घणी, आगी जान मरण के मां। रह्या घसीट नीच दुशासन, वा खिंचती चली धरण के मां। रास्ते में गांधारी का महल आया। गांधारी के महल के सामने रोण लागी जोर जोर ते कि माँ गांधारी, आज बचा ले, बस आज बचा ले, आज बचगी तो यूं समझ कदे हाथ नहीं आऊंगी। कि माँ गांधारी, आज बचा ले, अपने बेटे ने समझा ले, इज्जत तार रहा सै और बन जहरीला नाग आज फुंकार रहा सै। आज तेरे बेटे कति जहरीले नाग बन रहे हैं। माँ, आज समझा ले, मेरी इज्जत बचा ले। आज तेरे चरणों में तेरी बहू द्रौपदी की दुहाई है। गांधारी कति ना बोली, महल के बाहर निकल के नहीं आई, बिल्कुल ना बोली। दुशासन ने फिर थोड़ा कैड़ा हाथ किया और पांचाली के केस पकड़े और दरबार में ले जाके पहुंच गया। हाल बेहाल द्रौपदी, आंख्यां में पाणी। पितामह भीष्म की तरफ देखा, पितामह भीष्म भी देख के गर्दन झुका गए। कुलगुरु द्रोणाचार्य की तरफ देखा तो वो भी एक बार देख के गर्दन झुका गए। कृपाचार्य की तरफ देखा तो वो भी गर्दन झुका गए। पांचों पांडवों की तरफ देखा तो वो भी देख के द्रौपदी ने गर्दन झुका गए। द्रौपदी ने समझ लिया कि अब तेरा यहां कोई हिमायती नहीं है। साथियो, एक शख्स था उस सभा में जिसने आवाज उठाई थी, नीतिवान चाचा विदुर। विदुर ने कहा, रे युवराज दुर्योधन, जिस रास्ते पर तू चल रहा है, तेरा रास्ता ये ठीक नहीं, ये अधर्म का रास्ता है, ये रास्ता छोड़ दे और द्रौपदी को आदर और सत्कार के सहित वापस महलों के लिए विदा कर दे। कहने लगा दुर्योधन कि तेरी हिम्मत कैसे हो गई, तेरी हिम्मत कैसे हो गई युवराज दुर्योधन की सभा में बोलने की? कि चाचा विदुर, अधिक बोलण की मत कोशिश हर बार करे, और आज शेरों की पंचायत भरी में आज फैसला श्यार करे। शेरों की पंचायत में श्यार का बोलने का कोई काम नहीं, बैठना हो तो बैठ और ना तो सभा से बाहर हो। नीतिवान चाचा विदुर का अपमान हुआ तो द्रौपदी ने समझ लिया कि अब तेरा यहां कोई हिमायती नहीं है। दुर्योधन से कर ले दो दो बात, अगर यो मान जा तो मान जा, ना तो और कोई चारा नहीं। युवराज दुर्योधन की गद्दी के सामने बढ़ जाती है पांचाली द्रौपदी। द्रौपदी को आते हुए देखा, दुर्योधन गद्दी से खड़ा हुआ। दुर्योधन गद्दी से खड़ा हुआ, ताली बजाई, हंस्या और क्या कहता है युवराज दुर्योधन और क्या कहती है वो द्रौपदी, आइए सुनेंगे इस रागनी के द्वारा। आई, पहला थोड़ा देसी रंग रहा और अब का रंग थोड़ा सा आज के जमाने का रहेगा। आइए, आज के जमाने का रंग कैसा रहेगा, वो आपके बीच में रहेगा। क्या कहता है वो दुर्योधन और क्या कहती है वो पांचाली? आई। क्या बात! आओ, आओ पांचाली द्रौपदी, आओ। युवराज दुर्योधन की सभा में तुम्हारा भव्य स्वागत है। आज ये अंधे का अंधा पांचाली द्रौपदी का स्वागत करता है। लेकिन जेठ जी। हाय हाय, जेठ जी। जी। चलो, कम से कम ऊपर वाले ने सभा में आते ही इतनी बुद्धि तो दे दी कि जेठ के पीछे जेठ जी लगाया। जेठ जी, मैं आपसे ये जानना चाहती हूँ। हाँ। कि आप मुझे ये बता दीजिए कि इन मर्दों की पंचायत में भरी सभा में मुझे यहाँ क्यों बुलवाया है? यहाँ मर्दों की पंचायत थी, सारे मर्द ही मर्द थे। मर्दों के बीच में एक आध तो औरत भी चाहिए। मतलब क्या है आपका? इनका जी कैसे लगेगा, एक आध दो औरत ना होंगी तो? ऐसा है। कैसा है? जो आप बातें कह रहे हो ना, हाँ। ये आपके मुंह से शोभा नहीं दे रही हैं। ये बातें मेरे मुंह से शोभा नहीं दे रही? नहीं, अच्छी नहीं लग रही। और जो तूने बातें कही, वो तेरे मुंह से शोभा दे रही थी? मैंने क्या कहा? क्या नहीं कहा? क्या कहा मैंने? तूने क्या नहीं कहा, बताओ। कुछ भी नहीं कहा मैंने तो। मैं बताऊं? बोलो। तूने मुझे अपने मुंह से, मुझे ही अंधे का अंधा कहा। ओ, वो वाली बात है क्या? अंधे का अंधा कह दिया, इतना बुरा मान गए? तूने मुझे अंधे का अंधा कहा कि अंधों के तो अंधे ही पैदा होंगे। अगर अंधे के अंधे का मतलब ताली बजाई, बड़ी जोर जोर ते हंसी। आज उसका बदला लेके रहूंगा। हंसूंगी तो मैं आज भी। और हंस ले थोड़ी देर, जितना हंसना। तो थोड़ी बहुत। थोड़ी देर और हंस ले, फिर देख एक एक फुट के आंसू लटकेंगे। मतलब उस दिन तो मैंने ऐसे ही धूर में लठिया चला दी थी। हाँ। लेकिन मुझे तो अब पता है कि तुम सच में ही अंधे हो, हृदय के भी अंधे हो, आंखों के भी अंधे हो। तो? और वैसे भी अंधे के अंधे को अंधे का अंधा ना कहूं तो आंखों वाला कहूं क्या? अंधे के अंधे नहीं हो क्या आप? ये ले। बहुत बहुत जहरी तेरा, बहुत बहुत धन्यवाद। ऐसा है, मुझे यहाँ से जाने दो और मैं बहुत परेशान हूँ। नहीं, मन्ने यूं बता कि मुझे अंधे का अंधा तूने किस बेस पर कहा, क्यों कहा? वैसे ही कहा, मजाक में कह दिया था ऐसे ही। मजाक, औरत का मजाक ससुर से हो सकता है, औरत का मजाक देवर से हो सकता है, लेकिन औरत के लिए जेठ का नाता ससुर से भी कहीं बढ़ के होता है। जब ससुर से बढ़ के होता है तो मैं आपकी बेटी से भी बढ़ के होनी चाहिए, और तुमने मुझे बेटी समझा है जो सभा में बुला लिया। समझा तो तूने मुझे नहीं, आज उसका बदला लेकर के रहूंगा, चाहे कुछ भी कह ले। चल, मैं तो छोटी हूँ, मैंने नहीं समझा, नादानी में गलती कर बैठी, तू भी गलती करेगा। तो गलती करी तो अपनी गलती का परिणाम भुगत ले। ऐसा है, अब तक तो मैं जेठ जी कह रही थी। तो? लेकिन तू ना जेठ जी के लायक है नहीं, अंधे के अंधे। अच्छा, कोई नहीं, तू जेठ के, जी हम अपने आप लगा देंगे पाछे ते। अच्छा, हाँ। मेरी बात सुन ले। सुना। अरे पड़ा बोलना जेठ समय का, अच्छा। तू लाभ ना ठाइए। यूं कह रही है कि पड़्या बोलना जेठ समय का, लाभ ना ठाइए। हाँ। जब तू अपनी आई पे तू ना चूकी, चल मैं कुछ नहीं कहूंगा। कुछ भी मत कह। एक काम कर ले बस। बोलो। अरे मैं अंधे का अंधा हूँ, मैं अंधे का अंधा हूँ, मत ज्यादा शर्माइए, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में नाच ले नंगी। करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में नाच ले नंगी। पड़ा बोलना जेठ समय का, लाभ ना ठाइए। मैं अंधे का अंधा हूँ, मत इतनी शर्माइए, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में नाच ले नंगी। करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में नाच ले नंगी। पांच पति मेरे जिंदे हैं, पांच पति मेरे जिंदे हैं, क्यों इतनी धमका रहे? जिनका गर्व गुमान तुझे आज वो बंधन में आ रहे। पांच पति मेरे जिंदे हैं, क्यों इतनी धमका रहे? जिनका गर्व गुमान करे आज वो बंधन में आ रहे। तेरा चीर तराऊं ना जी ना। तन्ने नगन नचाऊं ना जी ना। तेरा चीर तराऊं ना जी ना। तन्ने नगन नचाऊं ना जी ना। हाथ गले में, ओहो। हाथ गले में गेर बैठ मेरी जंघां पे चाहिए। मैं अंधे का अंधा हूँ, मत इतनी शर्माइए, करूँ ना मैं ज्यादा तंगी। सभा में ना चले नंगी, करूँ ना मैं ज्यादा तंगी। सभा में ना चले नंगी। एक तरफ ये भी कह रहे हो हाँ। कि करूँ ना मैं ज्यादा तंगी। हाँ। और फिर कह रहे हो कि सभा में नाच ले नंगी। सभा में नंगी नाच ले। अरे, मैं कुछ नहीं कहूंगा। बेटी के बराबर हूँ, शर्म लिहाज का नाम है कोई कि नहीं? क्यों, हम तो अंधे के अंधे, हमने कुछ दिखता थोड़ी है। अब दिखता ही तो नहीं है, सुनता तो सब कुछ है। नहीं सुनता, तू बोले क्यों है? तू नाच, म्हारे आगे यूं ही नाच। ना, क्यों नाचूं? हमने नहीं दिखता। ना, क्यों नाचूं? तेरा कुछ लेके खा रखा है क्या? नहीं नाचेगी तू? तू नाच, अपने बाप को नचा, अपनी बहू को नचा, मैं क्यों नाचूं? हाँ, नाचेगी। और क्या, अपने खानदान को नचा, हाँ, ज्यादा नचाने का शौक है तो। नाचेगी। नचवा लियो। नाच। तू नचवा लियो। नाच। भीष्म द्रोणाचारी क्यों, भीष्म द्रोणाचारी क्यों कहते ना इंसाफ की? नहीं कमाई खाता है कोई तेरे बाप की। भीष्म द्रोणाचारी कुछ ना बोले आज। कहते ना इंसाफ की। नहीं कमाई खाता है कोई तेरे बाप की। आज बेहद रो जा, ना जी ना। तू चुपकी हो जा। ना जी ना। आज बेहद रो जा, ना जी ना। आज चुपकी हो जा। ना जी ना। इसमें मेरा और इसमें मेरा दोष नहीं, फल करनी का खाइए। मैं अंधे का अंधा हूँ, मत इतनी शर्माइए, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में ना चले नंगी, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में ना चले नंगी। बड़ी कहानी बन जागी, बड़ी कहानी बन जागी जेठ बहू के बैर की। अब तक अपनी समझे था, आज बहू समझ ली तू गैर की। बड़ी कहानी बन जागी जेठ बहू के बैर की। अब तक अपनी समझे था, आज बहू समझ ली तू गैर की। तन्ने बोली मारी, ना जी ना। मेरी इज्जत तारी, ना जी ना। तन्ने बोली मारी, ना जी ना। तन्ने इज्जत तारी, ना जी ना। बहू बेटी ने, क्या? बहू बेटी ने सोच समझ के बोलना चाहिए। मैं अंधे का अंधा हूँ, मत इतनी शर्माइए, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में ना चले नंगी, करूँ ना मैं ज्यादा तंगी, सभा में ना चले नंगी। आदरणीय बड़े भाई पहलवान जी, रोहतक, हरियाणा, कई सौ रुपए, पहले 100 रुपए और इस रागनी पर देकर के पार्टी का सम्मान करें। भाई का बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। पांचाली। बोलिए। अंधे के अंधे को दिखता नहीं है। मेरी ओर से तू खुला खा और खुला नहा। मुझे साफ साफ दिखाई दे रहा है, बिल्कुल साफ साफ, शीशे की तरह। क्या? तुम्हारा नाश। मेरा नाश? हाँ, सारे कौरवों को लेके बैठेगा तू। मैं सारे कौरवों को लेके बैठूंगा? नाश होगा, हाँ, नाश। लेके तन्ने भी बैठूंगा मैं। मने तो लेके बैठेगा कि नहीं पता नहीं, लेकिन अपने कुणबे को जरूर लेके पहले बैठेगा। तन्ने लेके बैठूंगा, कुणबा बाद में आऊंगा। कहीं मैं ही तन्ने लेके बैठ जाऊं पहले ही। कह। सुन मेरी बात, सुन ले। जाण गई ना देर अब, जाण गई ना देर अब, गैरों थारे नाश में। करनी शर्म सिखा दूंगा, बेहूदी बदमाश मैं। जाण गई ना देर अब, गैरों थारे नाश में। तन्ने करनी शर्म सिखा दूंगा, हाँ। बेहूदी बदमाश मैं। कैसे? अरे जोर देख ले, जा, जा, जा। मेरा जोर देख ले, जा, जा, जा। अब शोर देख ले, भग जा, जा। मेरा जोर देख ले। कह जे करण, हाँ। कह जे करण, कह जे करण हिमाती, चाहे वो कृष्ण भी आइए। मैं अंधे का अंधा हूँ, मत इतनी शर्माइए करुणा, मैं ज्यादा तंगी सभा में नाच ले नंगी करुणा, मैं ज्यादा तंगी सभा में नाच ले नंगी। बड़ा बोलना जेठ समय का लाभ ना ठइए।